मेरा चले आना गजानन राम। मुसवा के सवारी मेरा, चले आना गजानन राम। मुसवा के सवारी मेरा, चले आना गजानन राम। चले आना गजानन राम, चले आना गजानन राम। चले आना गजानन राम, चले आना गजानन राम। मुसवा के सवारी मेरा, चले आना गजानन राम। मुसवा के सवारी मेरा, चले आना गजानन राम। वही समय के बात हे, कहना जी सिया राम। जय सिया राम। माता जगत जननी जगदम्बा सीता के हरण करके रावण जोन हे लंका मा लेगे हे, कहना जी सिया राम। जय सिया राम। एती भैया राम अउ लखन ला जानकारी परिस त बड़ा उदासी चेहरा होगे हे, कहना जी सिया राम। जय सिया राम। जटायु जी महाराज भैया उड़ात उड़ात आइस, घायल अवस्था मा राम भगवान ला सारा किस्सा कहानी बताइस, कहना जी सिया राम। जय सिया राम। राम भगवान देखा भैया, तत्काल हनुमान जी महाराज ला कहावत हावे, ये मुद्रिका ला धर अउ लंका मा जाके पता लगा जगदम्बा हावे का, कहना जी सिया राम। जय सिया राम। देखा भैया, हनुमान जी महाराज कइसे उड़ात उड़ात जावत हावे अउ लंका मा देखत हावे जगदम्बा आंसू बहात हे, कहना जी सिया राम। जय सिया राम। जगदम्बा के तीर मा जाके हनुमान जी महाराज बताथे, महतारी, मैं राम अवतार हूँ माता, चल तोला लेगे ला आहूँ, जल्दी तैयार हो, कहिथे, कहना जी सिया राम। जय सिया राम। माता जगदम्बा देखा हठ करके बइठत हावे, रावण अहंकारी अहंकार तोड़े बर स्वामी आही तब जाहूँ कहि देथे, कहना जी सिया राम। जय सिया राम। तब हनुमान जी महाराज जोन हे अपन कर्तव्य ला निभावत माता ला मनाय लागथे। कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव देवी दाई दुर्गा ला, कइसे मनावँव भैया, कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव देवी दाई दुर्गा ला, कइसे मनावँव, कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव, कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव, कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव। कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव देवी दाई दुर्गा ला, कइसे मनावँव, कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव देवी दाई दुर्गा ला, कइसे मनावँव। अब एती भैया, हनुमान जी महाराज उड़ात उड़ात राम भगवान कर वापिस आ जथे, कहना जी सिया राम। जय सिया राम। राम भगवान कर आके सारा किस्सा कहानी बताथे तो राम भगवान सेतु के निर्माण करवाथे, कहना जी सिया राम। जय सिया राम। सेतु के निर्माण होगे हे अउ राम भगवान पूरा सेना के संग लंका पहुंच चुके हे, कहना जी सिया राम। जय सिया राम। लंका मा जाके एक ललकार लगिस तो रावण ला रणभूमि मा आना पड़िस, कहना जी सिया राम। जय सिया राम। देखो भैया, राम अउ रावण के बीच सुंदर संवाद चलत हावे, ये युद्ध के बेरा आय, कहना जी सिया राम। जय सिया राम। राम अउ रावण के सुंदर संवाद चलत रहय, वही दरमियान राम भगवान के बइला जाके पाछू डहर ले रावण ला हुबेल देथे, कहना जी सिया राम। जय सिया राम। तब रावण का कहाथे? का कहाथे? रे बइला हे मरखंडा, मारिच दिही राम। ओ, मारिच दिही राम। ओ रे बइला हे मरखंडा, मारिच दिही राम। ओ, मारिच दिही राम। ओ रे बइला हे मरखंडा, मारिच दिही राम। ओ, मारिच दिही राम। अब एती भैया, राम अउ रावण के बीच युद्ध शुरू हो चुके हे, कहना जी सिया राम। जय सिया राम। राम भगवान धनुष बाण तान के रखे, अइसे फुल तनाय, इतना तनाय हम बता नहीं सकत, रावण मर जाही, इतना तनाय, कहना जी सिया राम। जय सिया राम। राम अउ रावण के युद्ध के समय देखो तनाय भैया। अरे, कैसे करता ना? कहाँ ताने हे यार? अरे, लीला कर आगे लीला दिखाना हे। पात्र चाहिए कका, पात्र। तान के रखे हे का? कहाँ ताने हे? सीता मैया के हरण होगे रे। अतना बड़े घटना घट गे, तुमन बताना जरूरी नहीं समझव बे। ये कहाँ अपन धुन में रहे रथस यार। सीता मैया के हरण होगे ले तो। हाँ, पात्र के जरूरत हे, हमला लीला दिखाना हे। ये जगह हमला वो पात्र चाहिए। हाँ, राम रावण बनाय लगही। पूरा रावण बनथे तेला बलास। हाँ, वही आरो नहीं मिले, नहीं दिखाते हुए। ये ठाकुर!